व्हिडिओ येऊन हांगा रेंव काडूंक लागली 15 का 20 मिनिटांचे व्हिडिओ दुसऱ्या रातीक आणि चालू रातच्या राती व्हिडिओ येता. आता हो प्रश्न हा तो वायडोंगरच गावाचो नाही, तो कामुर्ली, वाघाळी आणि आगारवाडा ह्या 4 स्टेजचो हो प्रश्न असा. कोण तरी भाव येतात आणि रेती काढतात. एक रातीक 6 7 व्हिडिओ 20 मिटराच्यो भरून वयता. 400 लोकांच्या घरांचो प्रश्न असा. अक्षरशः आमचो जो डोंगर असा ती शेडीचो डोंगर, तो माती काढल्या उपरांत फुडली जर शेतान आम्ही कोरा घातला जाल्यार फुडली आसा ती कोसळटा. तसो प्रकार हो जाल्लो असा. लोकांच्या जिविताक धोको असा. तुम्ही येऊन हे सर्वे करा, तुम्ही बघा असं मी गव्हर्नमेंटाक सांगताय. आम्ही कोणाच्या विरुद्ध आणि हेका कोणीच राजकारण लावचा नाही. आमका फक्त काय तो न्याय दिवपाचो. भायल्या गावाचे येऊन ह्या वायडोंगरार रेतीचो व्यवसाय करतात आणि रेती घेऊन वयतात रातचे काढून. एका उपरांत येतात, 2 3 4 येतात. परिस्थिती बघली अत्यंत भयानक आणि भयावह असा. कारण हो उंच उंच दिसणारो वायडोंगर, त्याच्या पायथ्याशी असणारी ही लोकवस्तीतली लोकांची घरा आणि त्याच्या पायथ्याशी असलेली ही न्हंय, आणि हे न्हंयन प्रचंड प्रमाणात ही रेती काढली वयता. आणि त्यामुळे हो जो वायडोंगराचो उंच भाग जो असा आणि त्याच्या पायथ्याची ही जी घरा लोकांची असा, लोकवस्ती असा, ही पूर्णपणे ह्या पाण्यान विसर्जित झाली वयतली. जे कोण हैसर व्हिडिओन रेंव काडटात तेंचेर कडक अशी कारवाई जावची. ह्या वायडोंगराच्या लोकांचेर जो प्रसंग येयला तिजो इतको वायट इफेक्ट असा. शेताचेर इफेक्ट जाता तो तितकोच हो वायडोंगरार जी घरां आसात त्या घरांचेरय इफेक्ट जाता. जेन्ना डोंगराच्या पायथ्याशी पोखरले वयता तेन्ना तेच डोंगराची माती ती थंय भरली वयता. म्हणून ह्या लोकांचेर संकट इल्लो आसा. आमी पंचायत बॉडी ह्या विशयाचेर ह्या वायडोंगराच्या लोकां फाटल्यान आमी कंप्लिटली आसतले. आमी ऑलरेडी गव्हर्नमेंटाक सांगलेले आसा. आमी ऑलरेडी लेटर्स केल्ले आसा. सगळ्या जे डिपार्टमेंट जे कन्सर्न डिपार्टमेंटाक लेटर केलेले आसा. आमी तांकां एक शिटकोवणी दिवपाक सोदता की आयज जी गोष्ट तुम्ही जी करता ती बंद करात, ना जाल्यार हेच्या फुडें खर आंदोलन जातलें.